जय गुरुदेव, जय दातारी सा। आपरे आ अल्टो देणी है, कणी भाई रे लेणी वे तो पेटू गाड़ी है, घर घराऊ गाड़ी है। आ पेट्रोल CNG है, ओनर कहूँ तो तीसरो ओनर है। गाड़ी बहुत ही शानदार है। हाल फिलहाल AC थी लगावे ने टायर थी स्टेपनी तक। सारी टायर नवा है, 90% टायर है, ने 100% स्टेपनी है। स्टेपनी जी यूज नी कीधी, ओनर है त्रीजो, ने 2016 रो मॉडल है। गाड़ी में 1 रुपया रो खर्चो नी, आपणे 10 रुपया रो। आपणे गाड़ी देखणी वे तो किम चौकड़ी गाड़ी पड़ी हाल फिलहाल, कणी भाई रे लेणी वे तो कांटेक्ट करजो। गाड़ी बहुत ही शानदार है, मैं आपने कही दूं, क्योंकि मैं खुद राउंड मारियो, बाकी तो मैं विश्वास तो रही, हकीकत वीडियो ही बणाऊं, हकीकत नी बणाऊं। सीट कवर है जी, हमेश नका है भाई साहब, सीट कवर पूरा आपणे नवा है। ने CNG गाड़ी है, लारों लेन धके हुदी पूरी प्योर नो एक्सीडेंट। ठीक है, लारों थोड़ो घणो कई भी कबार वे तो ये बात अलग है, बाकी नो एक्सीडेंट है, बोनेट वगैरह गाड़ी ठीक ठीक है। गाड़ी में 10 रुपया री खर्चो नी है। जण भाई रे लेणी वे तो स्क्रीन माथे मैं मारा नंबर दे रियो हूँ, आप माथी कॉल कर सको, क्योंकि मारे किम चौकड़ी माथे हाल फिलहाल गाड़ी पड़ी है। 2016 रो मॉडल है, कीमत रखी है भाई साहब 1,70,000 रुपया। त्रीजो ओनर है, पेट्रोल CNG गाड़ी है, गाड़ी बहुत ही अच्छी है। स्टेपनी लेन टायर सुधी 80% टायर है, 90% स्टेपनी है। ने गाड़ी गाड़ी ठीक ठीक है, मैं खुद राउंड मारियो है, गाड़ी एक नंबर है, ने नंबर भी अच्छा है, 6099। जण भाई रे कनी लकी नंबर सही वे तो भी ले सको। अल्टो 800 है, ठीक है, गाड़ी ठीक ठीक है, सीट कवर लेन टोटल AC वगैरह सब कंप्लीट है।